शरणागतं गुरुदेव, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरां दी सूरत, रब दी मूरत। गुरां दी सूरत, रब दी मूरत। रब दा ए सरूप, मैनू भीख लैण दे। रब दा ए सरूप, मैनू भीख लैण दे, मैनू भीख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू भीख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भीख लैण दे। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। एह् माली बन के आया, मैनू भीख लैण दे। एह् माली बन के आया, मैनू भीख लैण दे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। एह् तां तारण वाला आया, मैनू भीख लैण दे। एह् तां तारण वाला आया, मैनू भीख लैण दे। गुरां दी महिमा गाई न जावे, गुरां दी महिमा गाई न जावे। त्रिलोकी इत्थे झुक जावे, त्रिलोकी इत्थे झुक जावे। रब दा ज्योति स्वरूप मैनू वेख लैण दे, रब दा ज्योति स्वरूप मैनू वेख लैण दे, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे, रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। हरि ओम नारायण, नारायण, नारायण। हरि ओम। हरि ओम, हरि ओम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। सर्वेभ्यो नमः, सर्वब्रह्मणेभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः। तन्नो कवि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। बोलो शंकर भगवान की, उमापति महादेव की, लक्ष्मी नारायण भगवान की जय। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। जय हो। चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई। चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। श्री राधे। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। गलियों में फिरूं दीवानी। हरी बोल। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। जय हो। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारी। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारी। जियूं मैं किसके सहारे, जय हो। जियूं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जियूं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। गलियों में मेरी आ जा, गलियों में मेरी आ जा। रज निज मन मुकुर सुधार। बरन रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सिमरे पवन कुमार। बल बुद्धि विद्या देह मोहे, श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। आखदे गोस्वामी तुलसीदास ने रामायण दे विच लिखे दा कि जब तक इंसान गुरु दी आज्ञा दा पालन नहीं करदा, उसदा जीवन नहीं बदलदा। गुरुदेव दे चरणें कन्नै, श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार। तुलसीदास रामायण दे विच आखदे, दिक्खो, संतें दा जेह्ड़ा जीवन होंदा, एह् आम आदमी आह्ला जीवन निं होंदा। तुलसीदास दा जिसलै जन्म होया ते ओह् माता पिता पर भारू हे। जि'यां जन्म होया, पिता बी मरी गेआ ते मां बी मरी गेई। उस दी दासी चुनिया ने पालेआ ते ओह् बी मरी गेई। तुलसीदास जेह्दे दरवाजे पर जंदा, ओह् उसी रुट्टी निं दिंदा। तुलसीदास गी कोई अपने घर निं बड़न दिंदा। पर केह् पता हा कि औने आह्ले समें च किड्डा महान संत होना ऐ। संत जेह्ड़े होंदे, उं'दे जीवन दे कुछ तजर्बे होंदे। तां भगवान ने आखे दा कि संत मेरे मुक्त न, संत मेरे प्राण हैं, पर भगत मेरे भगवान हैं। तुलसीदास गी कोई अपने घर निं बड़न दिंदा, जिदे दरवाजे पर जंदा, लोक दरवाजा बंद करी लैंदे। कैली कि लोक उसी नैस आखदे हे भई इसी रुट्टी खलाई ते खरे मरी निं जाचै अस। बेचारा लगा दर दर भड़कन, लोकें दे दरवाजे उप्पर मंगदा फिरदा हा, लोक दरवाजे बंद करी लैंदे हे। दर दर भड़का दा हा। ठोकरां जेह्ड़ियां बंदे गी परमात्मा कन्नै मलाई ओड़दियां। परमात्मा दा भजन बंदा करदा गै उसलै ऐ जिसलै बंदे दे मन विच विराग आवै। जिसलै विराग औग ते फिर ज्ञान औंदा, ज्ञान दे बाद च भक्ति औंदी ते भक्ति दे बाद च भगवान मिलदे। क्योंकि भक्ति दे दो पुत्तर न, इक ज्ञान ते इक विराग। विराग एह् होंदा कि इंसान गी पता लग्गी जाना कि एह् सब कुछ झूठ ऐ, मेरा अपना इत्थै कुछ नहीं ऐ, मेरे कोल परमात्मा ने गिनती दे साह दित्ते दे न, पता नहीं ओह् कुसलै पूरे होई जाने, मेरा इस संसार कन्नै संबंध टुट्टी जाना। इसी विराग आखदे। मतलब जींदे गै पता लग्गी जाना कि मैं कल्ला दुनिया च आया हा, इक दिन मैं कल्ले इस दुनिया दे विच जाना, ते मैं राम नाम कट्ठा करी लैं, मैं मालक दा भजन कट्ठा करी लैं, मैं अच्छे कर्म करी लैं कि जेह्दे कन्नै मेरे साथी होन। बंदे दा साथी केह् ऐ? बंदे दा कर्म। कदें बी बंदे ने माड़ा बीऽ नहीं पाना चाहिदा। माड़ा बीऽ ऐ कि भैड़े कर्म। ओह् भैड़े कर्म गै बंदे गी रुआंदे न, भैड़े कर्म गै बंदे लेई दुख बनी जंदे न, पाप गै बंदे गी रोग बनियै लगदे, पाप गै बंदे गी दुख बनियै दुख दिंदे। इस करियै जेह्ड़ा इंसान अच्छे कर्म करने आह्ला ऐ, परमात्मा दा भजन करने आह्ला ऐ, सज्जनो, सुखी होई जंदा ऐ। ओह्दे कोल हर इक बंदा जंदा, "यार, मिगी सुखी कर।" ओह् कि'यां सुखी होया? उसी पैह्ले एह् पुच्छो कि तूं कि'यां सुखी होया? ओह् सुखी कि'यां होया? रब्ब दा नांऽ लेइयै, परमात्मा दा नांऽ लेइयै। ते तुलसीदास ने मना च सोचेआ कि मिगी कोई पुछदा गै निं ऐ, जेह्दे दरोआजे पर जन्ना, ओह् दरोआजा बंद करी लैंदा। जेह्ड़ा तुलसीदास गी पालदा हा, ओह् मरी जंदा हा। ते तुलसीदास लगा दर-दर भड़कन, लगा दर-दर भड़कन। जिन्ना भड़केआ, इन्ना भजन ज्यादा होआ। जिन्ना भड़का दा हा, इन्ना राम राम ज्यादा खुआ दा हा। जिन्ना बंदा इस मोह दे चिक्कड़ा च मता फसे दा होवे, इन्ना बंदा रब कोलों दूर होंदा जंदा। मोह इक दलदल ऐ। जेह्ड़े महापुरुष लोक, संत लोक होंदे, ओह् केह् करदे कि भगवान कन्नै प्रेम करदे। तुलसीदास ने सोचेआ कि भगवान कन्नै प्यार करो, राम कन्नै प्यार करो। ते महाराज जी आखदे, बेचारा इ'यां भुक्खा पेई रौंह्दा हा लोकें दे दरोआजे। ते इक दिन शिव जी ते पार्वती दिक्खा दे हे, कोई अपने दरोआजे दे अग्गें बी नेईं ही बौह्न दिंदा। ते बेचारा इ'यां शिव जी दा पराना जेहा मंदर हा, शिव जी दे मंदर अग्गें पेदा हा भुक्खा। माता पार्वती गी तरस आया, मां हा, जगत मां हा। माता पार्वती ने आखेआ, "भोले बाबा, कुसा बी बंदे दे दरोआजे उप्पर कोई बंदा पेदा होवे ते ओह् बी उसी पानिया दा घुट्ट दिंदा ऐ। ते प्रभु, एह् थुआड़े दरोआजे च डिग्गे दा निं, एह्दा कोई स्हारा निं ऐ। ते एह्दे आह्ले पासै दिक्खो।" ते आखदे, तुलसीदास गी माता पार्वती रुट्टी खलान औंदी। स्वयं माता पार्वती तुलसीदास लेई रुट्टी लेइयै औंदी ही। कैह्ली भला? कि तुलसीदास भगवान दे भरोसे उप्पर जीआ दा। मेहरां वालेआ साइयां रक्खीं, चरनां दे कोल हारां वालेआ। चरनां दे कोल। मेहरां वालेआ साइयां रक्खीं, चरनां दे कोल। हारां वालेआ साइयां रक्खीं, चरनां दे कोल। रक्खीं चरनां दे कोल, रक्खीं चरनां दे कोल। रक्खीं चरनां दे कोल, रक्खीं चरनां दे कोल। मेहरां वालेआ साइयां रक्खीं, चरनां दे कोल। हारां वालेआ साइयां रक्खीं, चरनां दे कोल। मेरी फरियाद तेरे दर अग्गे होर सनावां किन्नूं। मेरी फरियाद तेरे दर अग्गे होर सनावां किन्नूं। ओ नदर सब पापां वाले दर्द तक न मैनूं। होर नदर सब पापां वाले दर्द तक न मैनूं। दर्द तक न मैनूं, रखियां चरनां दे कोल। हारां वालेआ साइयां रक्खीं, चरनां दे कोल। मेहरां वालेआ साइयां रक्खीं, चरनां दे कोल। रक्खीं चरनां दे कोल, रक्खीं चरनां दे कोल, रक्खीं चरनां दे कोल, रक्खीं चरनां दे कोल। मेहरां वालेआ साइयां रक्खीं, चरनां दे कोल। हारां वालेआ साइयां रक्खीं, चरनां दे कोल। हरि बोल। मेरे जे पापी तैनूं लक्खां मिलदे, तेरे जेहा ना कोई मैनूं। मेरे जे पापी तैनूं लक्खां मिलदे, तेरे जेहा ना कोई मैनूं। जे मेरे विच ऐब ना होंदी, तूं बख्शेगा किन्नूं? जे मेरे विच ऐब ना होंदे, तूं बख्शेगा किन्नूं? तूं बख्शेगा किन्नूं? रखियां चरनां दे कोल हारां वालेआ। साइयां रक्खीं, चरनां दे कोल। मेहरां वालेआ। साइयां रक्खीं, चरनां दे कोल। रक्खीं चरनां दे कोल, रक्खीं चरनां दे कोल, रक्खीं चरनां दे कोल, रक्खीं चरनां दे कोल। मेहरां वालेआ। साइयां रक्खीं, चरनां दे कोल। हारां वालेआ। साइयां रक्खीं, चरनां दे कोल। ਉੱਚੇ ਟਿੱਲੇ ਚੜ੍ਹ ਚੜ੍ਹ ਵੇਖਾਂ, ਰੋ ਰੋ ਮਾਰਾਂ ਹਾਕਾਂ। ਉੱਚੇ ਟਿੱਲੇ ਚੜ੍ਹ ਚੜ੍ਹ ਵੇਖਾਂ, ਰੋ ਰੋ ਮਾਰਾਂ ਹਾਕਾਂ। ਦਰਦ ਵਿਛੋੜਾ ਮੈਨੂੰ ਸਤਿਗੁਰ ਵਾਲਾ, ਵਿਟ ਵਿਟ ਅੱਖੀਆਂ ਝਾਕਾਂ। ਦਰਦ ਵਿਛੋੜਾ ਮੈਨੂੰ ਸਤਿਗੁਰ ਵਾਲਾ, ਵਿਟ ਵਿਟ ਅੱਖੀਆਂ ਝਾਕਾਂ। ਰੋ ਰੋ ਮਾਰਾਂ ਹਾਕਾਂ, ਰੱਖਿਆਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ ਹਾਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਮਿਹਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਮਿਹਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਹਾਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। बोलो शंकर भगवान की जय। तो मैं सना दा हा, ओह् तुलसीदास जिसी कोई अपनी ड्योढ़ी च नहीं बौह्न दिंदा। केह् पता हा कि इन्न भगवान दा एड्डा बड़ा भगत बनना। तुस भगतें दे जीवन दिक्खो। आखदे उस्सै समें माता पार्वती कोलू रौह्न निं होआ। माता पार्वती कलाश उप्परा रोज तुलसीदास गी रुट्टी खलान औंदी। माता पार्वती ने रुट्टी खलाइयै पालेआ। तो तुलसीदास गी जिन्ने धड़ी गुरु नहीं मिले, शंकर भगवान ने साक्षात गुरु महाराज गी तुलसीदास दे कोल भेजेआ। रामायण च तुलसीदास ने लिखे दा ऐ कि गुरु बिन भवनिधि तो बिरंचि शंकर सम होई। भाई, साढ़े ग्रंथ रामायण आखदी कि गुरु दी किरपा दे बगैर कोई इस भव सागर गी पार नहीं करी सकदा। चाहे कोई ब्रह्मा जैसा चार वेद पढ़ी आए, शंकर जैसा त्यागी होई जाए। तो तुलसीदास गी जिसले गुरु मिले नरहरि नंद, ओह् तुलसीदास गी कन्नै लेई गे। जियां संतें दा संग मिलेआ, तुलसीदास संत बनी गे। जैसा इंसान संग करदा ऐ, ऐसा गै ओह्दे उप्पर रंग चढ़दा। तुस जिये ले लोकें बिच बौह्गे ओ, जिये ले लोकें दी तुस संगत करगे ओ, बस उ'ऐ रंग थुआड़े उप्पर चढ़दा जा। तो मैं सना दा हा, धन्न ऐ बाबे फरीद दी मां, जिदा लक्ष्य है कि मेरा पुत्र इक फकीर बने, इक साधु बने, संत बने। संतें दा जीवन, परमात्मा आखदे कि संत मेरी देह। राम ने केह् आखे दा कि संत मेरी देह। संतें दे रूप विच गै मैं लोकें दा कल्याण करने वास्ते आना। ते अज्ज धड़ी कुसा दा कल्याण होया ते संतें दी बदौलत होया। तुस दिक्खी लैओ, जे राजे परीक्षित गी तारेआ ते कु'न तारेआ? सुखदेव मुनि जैसे संत ने, भगवान ने संत भेजेआ ते ओह्दा कल्याण होई गेआ। जे गौकर्ण गी प्रेत गी तारेआ ते कु'न तारेआ? ते धुंधुकारी प्रेत गी गौकर्ण जैसे संत ने। क्योंकि संत जीव गी परमात्मा कन्नै मिलांदा, जीव गी रब कन्नै मिलांदा। कोई संतें दा लड़ फड़ी लै, ऐसा होई गै नहीं सकदा कि उसी परमात्मा नहीं मिले। संतें दे लड़ फड़ने आह्ले गी परमात्मा जरूर मिलदा ऐ। तां भगवान ने रामायण च आखे दा ऐ, "प्रथम भगति संतन कर संगा", कि पैह्ला डंडा गै मेरी तरफा औने दा संतें दा संग ऐ। जब तक जीव संतें दा संग नहीं करग, उसी ईश्वर दी प्राप्ति नहीं होनी। संत संग करने आह्ले गी ईश्वर गै मिलना ऐ, पर संत बगैर हरि कृपा दे नहीं मिलदे, बगैर राम कृपा दे नहीं मिलदे। लड़ फड़िया तेरा दाता, हुन छड्डिया नियों जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुण छड्डेआ नहीं ओ जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं, पिच्छे हटेआ नहीं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुण छड्डेआ नहीं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुण छड्डेआ नहीं ओ जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं, पिच्छे हटेआ नहीं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुण छड्डेआ नहीं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुण छड्डेआ नहीं ओ जांदा। राधे, जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। तस्वीर तेरी दाता मेरे मन विच बस गई। तस्वीर तेरी दाता मेरे मन विच बस गई ए। हुण कढ भी नहीं आ सकदी, रोम रोम विच बस गई ए। रच गई ए। तुसी आप ते बसदे हो, हुण कढेआ नहीं ओ जांदा। तुसी आप ते बसदे हो, हुण कढेआ नहीं ओ जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं, पिच्छे हटेआ नहीं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुण छड्डेआ नहीं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुण छड्डेआ नहीं ओ जांदा। बिगड़ी तकदीरां नूं तकदीरां नूं तुसीं आप संवारदे ओ। हत्थ दे के किश्ती नूं तुसीं पार लंघांदे ओ। हत्थ दे के किश्ती नूं तुसीं पार लंघांदे ओ। ओहदा जीना खुशहाली, जेहड़ा चरनां च लग जांदा। ओहदा जीना खुशहाली, जेहड़ा चरनां च लग जांदा। तेरे दर ते आ गईयां, तेरे दर ते आ गईयां, पिच्छे हटेआ नहीं ओ जांदा। फड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं ओ जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं ओ जांदा। एह जाम मुहब्बत दा जेहड़ा इक बार पी लैंदा। एह जाम मुहब्बत दा जेहड़ा इक बार पी लैंदा। मिट जांदे दुख सारे, तेरी रजा विच जी लैंदा। मिट जांदे दुख सारे, तेरी रजा विच जी लैंदा। एह मस्ती उतरदी नहीं, नशा चढ़ के उतर जांदा। एह मस्ती उतरदी नहीं, नशा चढ़ के उतर जांदा। तेरे दर ते आ गईयां, तेरे दर ते आ गईयां, पिच्छे हटेआ नहीं ओ जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं ओ जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं ओ जांदा। तेरे दर ते आ गईयां, तेरे दर ते आ गईयां, पिच्छे हटेआ नहीं ओ जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं ओ जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं ओ जांदा। हरि बोल। सतगुर राजी ए। कोई माने ना माने, मेरा सतगुर राजी ए। एह प्यार दा किस्सा है, हुण दस्सिया नहीं ओ जांदा। एह प्यार दा किस्सा ए, हुण दस्सेआ नेईं ओ जांदा। तेरे दर ते आ गेई आं, तेरे दर ते आ गेई आं, पिच्छे हटेआ नेईं ओ जांदा। लव फड़ेआ तेरा दाता, हुण छड्डेआ नेईं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुण छड्डेआ नेईं ओ जांदा। बोलो शंकर भगवान की जय। तो मैं सना दा हा, जित्थे संत बेही जंदे ना, ओह् जगह तीरथ बनी जंदी। संतें गी तां चलदे फिरदे तीरथ आखेआ। परमात्मा ते हर जगह ऐ, पर उस परमात्मा गी प्रकट करने पौंदा कि जि'यां धरती दे ख'ल्ल पानी ते हर जगह ऐ, पर उस पानिया दा कोई फायदा थोड़ी ऐ। फायदा उत्थै ऐ जित्थै नलका लाया होऐ, उत्थै पानी प्रकट होई जंदा। इ'यां गै सारी पृथ्वी दे उप्पर राम ऐ। एह् गल्ल निं कि राम कोल कोई जगह खाली ऐ, पर जेह्ड़े संत लोक होंदे, जित्थै बौंह्दे, उत्थै राम गी प्रकट करी लैंदे, उत्थै परमात्मा गी प्रकट करी लैंदे। कैह्ली कि उ'नें अपना मन मारे दा होंदा। बस, सब तो बड्डी भक्ति गै एह् ऐ कि अपने मन गी एह् समझाना कि हे मन, केईं जन्म मी तेरे आखे लग्गेआ, अज्ज ताड़ी भड़का दा। इस जन्म च तू मेरे आखे लग, मी तुगी परमात्मा कन्नै मलाई। इस जन्म विच तू गुरु दे आखे लग, तू रब दा बनी जागा। जे तू इस जन्म च रब दा नहीं बनेआ, ते तेरे लेई 84 लख जोनियां भड़का दियां न। मतलब, मन मारियै भजन करो। कि जि'यां महात्मा ने दिक्खा, इत्थै जंगल च मंगल कीते दा। मेरा आखने दा भाव ऐ कि हून मन मारियै बैठा तो किन्ना आनंद ऐ। इन्नी शांति घरें च नहीं लभदी मार्बल उप्पर, जिन्नी शांति इत्थै महात्मा दे डेरे लब्भा। कैह्ली? कि उन्न ओह्दे कन्नै मन जोड़े दा, ईश्वर कन्नै मन जोड़े दा। साढ़े रमायण च लिखे दा, तुलसीदास ने, कि पंडित सोही जो गाल बजावे, आखे दा कि कलयुग विच लोकें लागे दा तीर्थ छड्डियै ते दूरा आह्ले तीर्थ उप्पर न्हौन जाना। ते कलयुग विच लोकें आखदे, इस कलयुग विच जिन्नी लागे दा कोई महात्मा मिलग ना, इन्ना फायदा होंदा। कैह्ली कि उस महात्मा दी गारंटी होंदी कि महात्मा साढ़े इस इलाके दा ऐ, इस जाति दा ऐ, इस खानदान दा ऐ। तो तुलसीदास ने आखे दा कि कलयुग विच केह् होना, नार मोई संपत्ति नासी, मुंड मुंडाए बने सन्यासी। दिक्खो रमायण केह् आखा दी, आखा दी कलयुग विच इन्ना ज्यादा लोकें ठगोना कि कोई स्हाब नहीं। की ठगोना लोकें? कि कोई दूरा दा संत औग ते लोकें ओह्दे पैर धोई धोई पीने, पर ओह्दी गारंटी नहीं होनी कि संत ऐ कि चोर ऐ। ओह्दी गारंटी निं होनी। पता निं ओह् किस दुक्खा दा मारे दा चोला पाए दा ऐ, पर जेह्ड़ा लागे दा संत होग, ओह्दी गारंटी ऐ कि इस खानदान दा ऐ और एह् लागे दा महात्मा, ओह्दे कोलों फायदा होई सकदा। तां तुलसीदास ने आखे दा कि कलयुग बिच इस किस्म दे साधु बनी जाने जेह्दे कन्नै लोकें गी ठगोना। पर कोई लागे दा महात्मा, जि'यां थुआढ़े ग्रां दे महात्मा न, लागे दे महात्मा न, इंदी गारंटी ऐ कि खानदानी बावे न, खानदानी संत न, इंदे कन्नै कोई धोखा निं सानू होना। की निं धोखा होना? कि सानू पता ऐ कि साढ़े कोल दे न। ते जिसलै अस कोई बाहर जाइयै होगे ते उत्थै ठगोगे। इस करियै तुलसीदास ने पैह्ले सावधान करी ओड़ेआ रामायण च कि नार मोही संपत्ति नासी, मुंड मुंडाए बने सन्यासी। कि कलयुग विच जिस बंदे गी कोई थाह्रा निं लब्भना, उन्न गै साधु बनी जाना, घर घर फिरना, लोकें कोलों पैरें पुआना, आपूं बी नरका ही जाना ते लोकें गी बी नरका ही देना। क्योंकि पैरें ते ओह्दे पौने कन्नै कल्याण होना जेह्ड़ा भजन करग परमात्मा दा। ते जेह्दे भजन गै निं पल्ले, जिसलै ओह्दे पैरें पौगे, ओह् बी नरका ही जा दा, अस बी नरका ही जा दे। तां तुलसीदास ने खरे 500 साल पैह्ले गै लिखी ओड़ी दी कताब दे विच, एह् मैं रामायण दी चौपाई सना दा तुसें। तो इस करियै जेह्ड़ा झूठ मश्करी करना जानग, कलयुग विच लोकें उसी आखना, "वाह, एह् स्याना पंडित ऐ, पंडित सोही जो गाल बजावे।" उन्न आखना कि कलयुग विच लोकें उसी पंडित मन्नना, जेह्ड़ा चार उद्धरा दियां लाने आह्ला होग, चार उद्धरा दियां लाने आह्ला होग, मस्करियां करग, चुटकले करग, लोकें आखना, "वाह, एह् भाई बंदा स्याना ऐ।" तुलसीदास दी इन्नी दृष्टि सूक्ष्म कि इन्ना परमात्मा कन्नै ओह् जुड़े दा हा कि उन्नै एह् गल्लां पैह्ले दियां लिखी ओड़ी दियां कि एह् कुछ होना ऐ। तो मी तां सना दा हा कि जेह्ड़े संत होंदे ना, ओह् जिसलै ईश्वर कन्नै जुड़ी जंदे, उ'नेंगी भूत, भविष्य, वर्तमान लब्भन लगी पौंदा। ते भविष्य बी उं'दे सामने आई जंदा कि औने आह्ला समां कि'यै लेहा होना। पैह्ले दियां शास्त्र च गल्लां लिखी ओड़ी दियां, रामायण दे विच लिखियां कु'न ने? तुलसीदास ने। तुलसीदास कु'न ऐ? कलयुग दे विच आया, लेकिन उन्न गुरु मिलेआ, गुरु मिलने कन्नै ओह्दी अंतर्दृष्टि खु'ल्ली। जि'यां बाबे फरीद ने आखे दा ना, "तन सुक्का ते पिंजर थियां, तलियां खुंडेआ कागा, अजे बी निं रब बौड़ेआ, दिक्ख फरीद तेरे भागा।" बाबे फरीद ने आखे दा कि जब तक मुर्शिद नहीं मिले, जब तक सतगुरु कुसै गी नहीं मिले, जिन्ना मर्जी कठिन कोई तपस्या करे, ओह् कुसा लेखे नहीं लगी सकदा, उल्टा भड़की सकदा ओह्, उल्टा रस्ते दा कुरस्ते होई सकदा ओह्। ते रामायण बिच बी इ'यै कुछ दस्से दा। पर फरीद दी मां चांह्दी ही कि मेरा पुत्तर इक साधु बने, इक फकीर बने। मां दा लक्ष्य है कि मेरा पुत्तर संत बने। तो आखदे उस समें फरीद दी मां ने कुसा संत गी पुच्छेआ कि मी पुत्तरा गी संत बनाना, ओह् कि'यां बने? जिस दा कुल विच कोई इक संत बनी जंदा, महाराज, ओह्दियां 21 कुलां तरी जंदियां। सत्त कुलां ओह् तरदियां जेह्दे विच उ'न्नै जन्म लेदा होवे। सत्त कुलां ओह् तरदियां जेह्दे विच ओह् ब्होए दा होवे। सत्त कुलां ओह् तरदियां जेह्ड़े ओह्दे नानकी होन। 21 कुलें दा उद्धार करी ओड़दा जेह्ड़ा इंसान कुसा कुल च कोई महात्मा बने, संत बने। तो मैं सना दा हा, संत ने आखेआ कि तू अपने बच्चे गी लालच पा। बच्चें गी लालच कैह्दा होंदा? खाने दा। तो फरीद दी मां ने अपने पुत्तर गी आखेआ, "बच्चू, तू खुदा दा नां लै कर, तू परमात्मा दा भजन करा कर।" बच्चा हा फरीद, आखन लगा, "मां, जेह्ड़े लोक खुदा दा भजन करदे, राम दा भजन करदे, उ'नेंगी केह् लभदा? मां आखन लगी, बच्चू, जेह्ड़े लोक परमात्मा दा भजन करदे, परमात्मा उ'नेंगी शक्कर खाने वास्तै दिंदा। आखन लगा, मां, सच्च? ते पैह्ले लोकें कोल केह् होंदा हा? गुड़ ते शक्कर। गुड़ बी नेईं ही कुसै गी लभदा, गुड़ बी लभदा हा ते ओह् बी खुश होई जंदा हा। मां आखन लगी, बच्चू, जेह्ड़ा रब दा नां लै, उसी शक्कर मिलदी खाने। आखन लगा, मां, सच्च? आखन लगी, सच्च। दिक्खो, मां चांह्दी ऐ, मां ने निं सोचेआ कि में पुत्तरा गी पढ़ाइयै अफसर बनाना, फलाना बनाना, में पुत्तरा गी फकीर बनाना, संत बनाना। आखदे, फरीद आसन लाया ते बेही। साढ़े आसन होंदा ते उं'दे च मसुल्ला होंदा। आसन लाया बेही, मां ने बल्ले दी डोर शक्करा दी पुड़ी लेई ते अपने पुत्तरा दे बिन्ने ख'ल्ल धरी। 7 साल दा फरीद, 7 साल दी उम्र च मां ने शक्करा दी पुड़ी लैनी ते बिन्ने ख'ल्ल धरी ओड़ी। जिसलै फरीद भजन उप्परा उट्ठेआ ते आखन लगा, मां, तू झूठ मारा दी, मिगी ते खुदा ने शक्करा नेईं दित्ती। खुदा उसी आखदे जेह्ड़ा खुद बने दा होए, जिसी कुसा ने निं बनाए दा, जिन्न सारी दुनिया गी बनाए दा। आखदे नी, वाह खुदा तेरी खुदाई। खुदाई होई दुनिया ते खुदा होई गेआ रब। खुदाई दुनिया गी आखदे, संसार गी, खुदा रब। खुदा ओह् जेह्ड़ा खुद बने दा, ते खुद कु'न बने दा? परमात्मा। उसी कुसा ने निं बनाए दा, उन्न सारी दुनिया गी बनाए दा। सत्संग उप्पर अमल करना। जिन्ने धोड़ी अस सत्संग उप्पर अमल नेईं करगे, जिन्ने मर्जी सुनगे, सानू कोई फायदा नेईं होना। जिसलै अस सत्संग उप्पर अमल करगे, अमल करियै पैर पुट्टगे, बड़ी लागै रब आई जाग, रब चलियै थुआड़े कोल आई जाग। ओह् आखदा, तू इक कदम पुट्ट, में 60 कदम तेरे आह्ले पासै आवा ना। अमल करना, थोड़ा सुनना लेकिन ओह्दे उप्पर अमल करना। मता सुनेआ, अमल नेईं कीता, ओह्दा कोई लाभ नेईं होना। जिन्न जिन्न अमल कीता, ओह्दा जीवन मिंटें च बदलेआ, सकैंटें च बदलेआ। जिन्न जिन्न अमल कीता। सत्संग दा इ'यै फायदा, 3 दिन दा सत्संग ऐ। अस कुछ फायदा लैचे, कुछ लाभ लैचे, कुछ मजा लैचे ओह्दे रब दे नां दा। दुनिया दे झंझट ते मुक्कने गै नेईं, दुनिया दे स्यापे ते मुक्कने गै नेईं, दुनिया दे कम्म कोई मुकाइयै निं गेआ। कदें 1000 साल उम्र होई जाग ते कम्म मुक्कने आह्ले गै निं कोई। एह् कोई बी कम्म निं मुकाइयै गेआ। पर जिल्लै कुतै सत्संग लब्भे, कुसा महापुरुष, कुसा संत दा, 100 कम्म छोड़ी ओड़ी। दस्से दा कि 100 कम्म छोड़ियै न्हाना ते लक्ख कम्म छोड़ियै सत्संग सुनना, क्योंकि सत्संग दी घड़ी महाराज जी एह् रलदी गै नेईं। इ'यै लेह् जिन्न बीऽ पाए दे ना, ओह् बंदा कदें बी दुखी निं होना। तो फरीद आखा दा, मां तू झूठ मारा दी, हानी शक्कर परमात्मा ने दित्ती। उन्नै आखेआ, पुत्तर चुक्का हां बिन्ना। जिसलै बिन्ना चुक्केआ ते हेठ शक्करा दी पुड़ी। पैह्ले लालच पाने पौने। तुस दिक्खेओ, कुसै गी बीड़ी पीना गझाना होवे ना, ते पैह्ले उसी मुफ्त बीड़ियां पलैने पौंदियां। फिर जिसलै ओह् लग्गी जंदा ते फिर लोड़ गै नेईं उसी देने दी, फिर भामें ओह्दे कोलू पींदे र'वो। तो में तां सना दा कि कुछ लालच देने पौंदा। जेह्ड़े लोक पैह्ले कोई मदिरा शराब बेचदे हे, ओह् मुफ्त पैह्ले पलैंदे हे कि गिज्झे शराबा गी, ते फिर इ'नें अपने साढ़े कोल जित्थै मुड़े खेढा दे हे ना, ञ्याणे खेढा दे, दौड़दा उत्थै गेआ। सारे ञ्याणे गी आखा दा, "ओ तुस बी भजन करा करो परमात्मा दा, तुस बी खुदा दा नांऽ लै करो, रब दा।" कैह्ली? उन्नै आखेआ, "कैह्दे वास्ते?" उन्नै आखेआ, "शक्कर दिंदा परमात्मा।" ते महाराज जी, शक्करा दे लालचा च उन्न रोज बिन्ना डाह्ना ते बेही जाना। ते मां ने बी आलस निं कीता। मां बी बल्ले दी डोल शक्करा दी पुड़ी लैंदी ही ते बिन्ने ख'ल्ल धरी ओड़दी। शक्करा दी पुड़ी लैंदी ही ते बिन्ने ख'ल्ल धरी ओड़दी ही। फरीद गी कोई पता नहीं मां धरा दी ऐ जां रब धरा दा। इक दिन मां गी चेता भुल्ली गेआ शक्कर धरना। रब बड़ी लागै ऐ इंसान दे, बड़ी नेड़े जेही इंसान दे। जिन्ना सौखा रब पाना ना, बड़ा आसान ऐ। पर जे बंदा कोई गुरुएं दी गल्ल मन्नी पवै, गुरुएं दी गल्ल मन्नने कन्नै रब मिलदे टैम नहीं लगदा। अस उल्टा केह् करने आं, गुरुएं दी गल्ल मन्नने दे बजाए उल्टा अस गुरुएं च दोश दिक्खन लगी पौंदे आं, जेह्दे कन्नै अस होर ज्यादा गंदे होई जन्ने आं। कदें बी संत च दोश नहीं दिक्खना। क्यों? संत जेह्ड़ा होंदा ऐ, ओह् दुनिया आंगर लेखा नहीं होंदा, दुनिया कोलू ओह्दा हर इक कर्म अलग होंदा। तो आखदे उस समें मां गी इक दिन चेता भुल्ली गेआ शक्कर धरना। सनांदे नहीं ऐ, कन्नें बगैर सुनदा, अक्खें बगैर दिखदा। उसी ना कन्नें दी लोड़, ना अक्खें दी लोड़, ना मूंह दी लोड़, बगैर मूंहा जीभा खाई ओड़दा ओह्। इन्नी लागै ऐ। पर उसी संत गै प्रगट करदे न। जित्थै संत डेरा लांदे, उत्थै ओह् प्रगट होई जंदा। उत्थै गै रब दा नांऽ चलन लगी पौंदा, उत्थै गै भंडारे होन लगी पौंदे, उत्थै गै सत्संग होंदे, उत्थै गै कीर्तन होन लगी पौंदे। कैह्ली कि संत उस जगह च उसी प्रगट करदे। जि'यां पानी हर जगह नलका लागे ते अस एह्दा मन अजें शंका च फसे दा ऐ। रविदास ने उस्सा पानिया च चमड़ा धोता, उस्सा पानिया च चमड़ा धोता ते चमड़ा धोइयै ते राजे गी चरणामत देन लगा। राजे ने अक्खी दिक्खेआ कि चमड़ा धोआ दा ते चरणामत मिगी देआ दा। राजे ने इ'यां चरणामत लेई ते पीती आनी अपनी पोशाक उप्पर डोली ओड़ी, अपने कुर्ते उप्पर डोली ओड़ी, पीती आनी। संत बी दिक्खी लैंदे ना बंदे गी औंदे, एह् बंदा केह्ड़ी भावना कन्नै आवा दा। जिस भावना कन्नै मनुक्ख संतें कोल जाए, उसी उन्ना हारा गै फल मिलदा। पैह्ले असें दिक्खना कि अस सत्संग जा दे आं, किस भावना कन्नै जा दे आं। जिन्नी भावना होग, इन्ना रब ने उसी राजे ने। ते चमड़ा धोने आह्ला पानी। राजा चली गेआ घरा गी। फकीर कोई बी ऐ, संत कोई बी ऐ, ओह्दी कमाई ऐ महाराज जी। जे राजा चली गेआ घर ते ओह् जेह्ड़ा चरणामृत दा दाग लग्गे दा हा ना कुर्ते गी, दाग लग्गी गेदा। राजे ने धोबी बुलाया, धोबी आई आखेआ, "माड़ा एह् मूंहा च पाइयै चूसेआ।" च पाया ते चूसेआ। जि'यां उस लड़की, धोबी दी लड़की ने मूंहा च पाइयै ओह् चरणामृत दा दाग चूसेआ, इ'यां गै महाराज जी उस कुड़ी गी हर पासै परमात्मा दे दर्शन होन लगे, हर पासै रब लब्भन लगी पे। कुड़ी ऐसी रंगी गई परमात्मा दे रंग विच कि सारी दुनिया उस लड़की दे दर्शन करन जा दी। राजे गी पता लगा कि धोबिये दी कुड़ी गी परमात्मा मिली ऐ, तो राजा भी चली पेआ भी चलो मेरे राज विच धोबिया मेरे दी कुड़ी ऐ, मैं भी दर्शन करी आना। जिल्ले राजा उस धोबिया दी कुड़ी कोल गया, आखन लगा कि बेटा, तुगी परमात्मा कि'यां मिलेआ? मैं भी बड़े संतें कोल जन्ना, मैं भी कोई संत नहीं छोड़ेआ, पर मिगी ते नहीं रब मिलेआ, ते बेटा तुगी कि'यां मिलेआ? उन्न आखेआ, राजा, जेह्ड़ी तेरे कुर्ते गी दाग लग्गे दा हा, ओह् पता नहीं केह् चीज है, बस उ'ऐ मी दाग तुआरने लेई मूंहा कन्नै चूसेआ ते मेरा अंदर खु'ल्ली गेआ। मिगी हुन हर पासै कृष्ण मुरली आह्ला लभदा ऐ। राजा आखन लगा, "ओह् दाग, ओह् ते रविदास दी चरणामत है, ओह् ते संत रविदास दी चरणामत है।" ते संत रविदास, तुसें पता, बड़ी करनी दा महात्मा हा। संत रविदास ओह् जिदी रपेआ भी गंगा हत्था विच लैंदी ही। संत रविदास दी बड़ी कमाई ही, जिदी चरने मीरा लगी। मीरा ने नहीं आखे दा, "पायो रे पायो मैंने राम रतन धन पायो, सतगुरु दीन अनमोल वस्तु कृपा करके अपनायो।" कोई अच्छा संत मिली जाए कुसै गी, अच्छा महापुरुष मिली जाए कुसै गी, ते महाराज जी मौजां बजी जंदियां। उस्सा समें संतें बगैरा मौजां थोड़े न। उस्सा समें राजे गी ठोकर लग्गी। राजे ने आखेआ, "हो, ओह् ते रविदास दी चरणामत है, मेरी कुर्ते कन्नै लग्गी। ओह्दे कन्नै तेरा अंदर खु'ल्ली गेआ, ओह्दे कन्नै तुगी भगवान दे दर्शन होआ दे।" आखन लगी, "राजा, हां, तू दस्स कि ओह् कुत्थों लेई?" उन्नै आखेआ, "ओह् ते संत रविदास ने कृपा कीती ही।" उन्नै आखेआ, "फिर तू ओह्दी कृपा गी पहचानी निं सकेआ।" जिसलै संत कोई कृपा करन, ओह्दी कृपा गी पहचानना चाहिदा। राजा फिर दौड़ेआ रविदास कोल, राजा पीपा फिर दौड़ेआ रविदास कोल। जाइयै आखन लगा, "महाराज, जेह्ड़ी उस दिन तुसें चरणामत दित्ती, मिगी देओ।" उस धोबिया दी लड़की ने पीती ते ओह्दा कल्याण होई गेआ, मिगी देओ। संत रविदास आखन लगा, "राजा, एह् मौका होंदा ऐ, एह् समां होंदा ऐ, जेह्ड़ा बंदा समां सांभी गेआ, अज्ज साढ़े उप्पर समां ऐ।" इक दिन शरीर बेकार होई गेआ ते फिर समां लंघी गेआ साढ़े हत्था चों। अज्ज साढ़े उप्पर समां ऐ, अस दौड़ी दौड़ियै कुतै सत्संग सुनी लैचे, संतें दी सेवा करी लैचे ते अपने समें गी सांभी लैगे। ते जे अस इक दिन समां गुआई ओड़ेआ ते पछताना असें, रोना असें, रोने दे सिवा होर केह् लब्भी सकदा? ते उस्सा समें रविदास ने आखेआ, "राजा, मी ते तुगी किरपा कीती ही, पर तू उस किरपा गी सांभेआ नेईं। ओह् किरपा धोबिया दी कुड़ी उप्पर जाई गेई।" तो मेरा आखने दा मतलब, केईं बारी महापुरुष किरपा करदे न, लेकिन उस किरपा गी जेह्ड़े सांभी लैंदे, ओह् भव सागर तों पार होई जंदे, ते जेह्ड़े खड़ोइयै दिखदे रौंह्दे, ओह् रेही जंदे इत्थै। जिसलै कोई संत महापुरुष आवे, कुद्दियै पेई जाना, अपना कल्याण करी लैना। कैली कि ओह् समां दोबारा निं आना, ओह् समां बार-बार निं औना, ओह् समां बड़ी मुश्कलें लभदा। सत्संग मिलना एह् बड़ी ज्यादा भगवान दी किरपा ऐ। संत बगैर भगवान दी किरपा दे मिली गै निं सकदे। दस्से दा निं ऐ रामायण च कि "मोहे बाब बरोस हनुमता, बिन हरि कृपा मिलो नहीं संता।" तो एह् किरपा होई ऐ, एह् महात्मा ने किरपा कीती ते सत्संग नसीब होया। सत्संग जिहा कोई नजारा है कि बाकी हर चीजां मुल्लें लब्भी जानियां न, पर सत्संग लब्भना जिसलै ओह्दी किरपा होग, नारायण दी किरपा होग, भगवान दी किरपा होग। तां मी दस्सा दा कि सत्संग दा लाभ लैना चाहिदा। तो मी महात्मा होरें उस दिन आखा दा हा, महां, "यार, एह् गर्मी च कौन औना?" हून ते एह् अज्ज कल ते 10 बजे दे बाद लोक सेई जंदे ते 3 बजे सुत्ते दे उठदे। पर महात्मा ने ऐसी किरपा कीती, ठंडा मौसम करी ओड़ेआ। हैं? दिक्खो महात्मा दे चिमटे दा कमाल। एह् महात्मा दे चिमटे दा कमाल ऐ महाराज जी। इ'यां सेही होआ दा जि'यां जनवरी म्हीना होंदा। हैं? ते नेईं ते धुप्प होंदी ते कु'न निकलना हा बाह्र? इस करियै तां मी आखा दा, संतें दी लैह्र, संत फकीरें दी लैह्र, एह् महात्मा दे चिमटे दा कमाल ऐ, किन्ना सोह्ना मौसम करी ओड़ेआ। हैं? तो मी तां सना दा हा, चिमटा कोई सधारण चीज थोड़े ऐ। चिमटा बड़ी अच्छी, चिमटा गुरु गोरखनाथ दा ऐ। सनांदे कि रामायण दे विच शिव जी ने लिखे दा ऐ, पार्वती गी आखे दा, "पार्वती, एह् जेह्ड़ा साबर मंत्र होंदा, सांबर मंत्र, एह्दे च कोई शुद्धि अशुद्धि निं होंदी। साबर मंत्र जिस दा दा लिखे दा होवे, उस दा दा बोली ओड़ो ते लोकें दा कल्याण करी ओड़ो।" तो महाराज जी, चिमटा गुरु गोरखनाथ दा, चिमटे दा बड़ा कमाल ऐ। लिखे दा, "उठे चिमटा, बैठे चिमटा, गांव गांव, नगर नगर, लख जगाए चिमटा, भूत प्रेत पिशाच नठाए चिमटा, अल्लाह राम जपाए चिमटा।" महाराज जी, इस चिमटे दा इन्ना कमाल ऐ। इस मंत्र कन्नै कोई चिमटा लेइयै कुसा पर फेरी ओड़े, बंदे दा कल्याण होई जंदा। चिमटा गै कुसा दे सिरा पर घमकाई ओड़े। चिमटा कोई इ'यां सधारण चीज निं ऐ, एह् गुरु गोरखनाथ दा मंत्र ऐ। उठे चिमटा, बैठे चिमटा, गांव गांव, नगर नगर, लख जगाए चिमटा, अल्लाह राम जपाए चिमटा, भूत प्रेत पिशाच नठाए चिमटा। तो मी तां सना दा कि चिमटे दा कमाल ऐ कि धुप्पा दी बी छां करी ओड़ी, ठंडा मौसम करी ओड़ेआ। तो इस करियै में सना दा हा कि फरीद बाबे दी, कि भगवान ने जिसले शक्कर धरी, जि'यां उस धोबिया दी कुड़ी दा अंदर खु'ल्ली गेआ, इ'यां फरीद दा अंदर खु'ल्ली गेआ। फरीद ऐसी समाधि च गेआ, परमात्मा दी खाई दी शक्कर, कि फरीद रोआ दा हा। इन्ना मजा आवा दा हा उसी रब कन्नै गल्लां करने। मां दौड़दी बाह्रा आई खेतरें च, मां सोचा दी शक्करा गी रोआ दा होना, अज्ज में शक्कर निं धरी तां रोआ दा होना। ते दौड़दी मां आई, शक्करा दी पुड़ी लेई आई, आखन लगी, "बच्चू, एह् लै शक्कर ते रो निं।" ते फरीद दी समाधि लग्गी गेदी ही। मां ने ल्हाया, फरीद वापस आया। बड़ा मजा रब दे नां च, बहुत ज्यादा मजा। ओह्दे नां विच इन्नी शांति ऐ कि कोई स्हाब नहीं। जिसले महाराज जी मां ने ल्हाया, उन्नै आखेआ, "पुत्तर, की रोआ दा शक्करा गी?" उन्नै आखेआ, "मां, अज्ज में शक्करा गी नहीं रोआ दा, हून जेह्ड़ा स्वाद मी चक्खी आया रब दे घर, ओह् स्वाद तेरी शक्कर च नहीं।" केह् आखा दी मां? आखा दा फरीद, आखा दा, "शक्कर खंड नवात गुड़ ते माखियो मांझा दूध, सब्भो वस्तु मिट्ठियां, मेरा रब ना पूजन दूध।" मां, शक्कर, खंड, गुड़, दुद्ध, देहीं, मखीर, फरीद ने आखे दा, "शक्कर खंड नवात गुड़ माखियो मांझा दूध।" मां, जे इ'नें चीजें च ओकड़ा स्वाद नहीं, जेह्ड़ा स्वाद मालक दे भजन च ऐ, जेह्ड़ा स्वाद राम नाम दे विच ऐ। जिसले इन्नी गल्ल फरीद ने आखी ना, ते मां खुश होई गेई, आखन लगी, "मेरे पुत्तरा गी हून स्वाद आन लगी पेआ रब दे नां दा, हून पुत्तर संत बनग।" ते ओह्दा चांह्दी भी एह् कि मेरा बच्चा संत बने। तो मैं सना रहा हा, उस समय किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया, किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया। कुस सुन ते अपनी सना, ओ बंसरी वालड़िया। कुस सुन ते अपनी सना, ओ हारा वालड़िया। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया। कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। वांग सुदामा गल नाल ला के। वांग सुदामा गल नाल ला के। सानू भी गल नाल ला, मुरली वालड़िया। किते सानू भी गल नाल ला, मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ, हारा वालड़िया। कुस सुन, हरी बोल। नहीं सना। बंसरी वालड़िया। जय हो, जय हो, जय हो। रोज मैं तेरे सतसंग आवां, रोज मैं तेरे सतसंग आवां, रोज मैं तैनूं याद करावां, रोज मैं तैनूं याद करावां। मुरली वालड़िया, ओ तूं ते देना रोज भला। हारां वालड़िया, किते साडी गली वल आ। बंसरी वालड़िया, कुछ समें ते अपनी सुना। मुरली वालड़िया। हरि बोल। जय हो। हरि बोल। रोज मैं कोठे काग उड़ावां, रोज मैं कोठे काग उड़ावां, काग उड़ावां नाले औंसियां पावां, काग उड़ावां नाले औंसियां पावां। मुरली वालड़िया, किते साडे भी कर फेरा पा। हारां वालड़िया, किते साडी गली वल आ। बंसरी वालड़िया, कुछ समें ते अपनी सुना। मुरली वालड़िया। प्यार तेरे दी भुख विछावां, प्यार तेरे दी भुख विछावां, दे दर्शन दा सुख विछावां, दे दर्शन दा सुख विछावां। सानू दे, किते सानू दे अपना मना। मुरली वालड़िया, किते सानू दे अपना मना। हारां वालड़िया, किते साडी गली वल आ। मुरली वालड़िया, कुछ समें ते अपनी सुना। हारां बालड़ेआ। बोलो शंकर भगवान की जय। जय गुरु महाराज। तो मैं सना दा हा। मैडम सनाया इक बारी। हां जी। गला मैडम ला। हां, बस। बस, ठीक है। तो मैं सना दा हा कि फरीद दी मां ने आखेआ, "बच्चू, जे रब पाना ई।" फरीद आखा दा, "मां, मेरा मन घर नहीं लगा, मैं चलेआ कुतै जंगल दे विच।" तो मां ने केह् आखेआ? उन्नै आखेआ, "पुत्तर, जे साधु बनना ई ते फिर इक नंबर दा साधु बनेआ, अव्वल नंबर दा साधु। जे रब दे नां विच पौना ई ते फिर पिच्छे मुड़ियै नहीं दिक्खना ऐ।" 7-8 सालें दा बच्चा मां ने घरा कड्ढी ओड़ेआ। फरीद दूर इक बियाबान जंगल च उठी, जिस जंगल च दिनें बी न्हेरा होंदा। उस जंगल च इक पेड़ दे ख'ल्ल बेहियै ना, बूह्टे ख'ल्ल बेहियै, ते महाराज जी लगी पेआ राम राम आखन। 12 साल इक जगह आसन लाइयै बेही, 12 साल इक जगह च आसन लाइयै बेही गेआ, पेड़ दे ख'ल्ल। कामें सोचेआ कोई मरे दा बंदा ऐ, ऐसी सुरत शब्द कन्नै जोड़ी ओड़ी। उस्सा समें कां ओह्दे शरीर गी ठुंगे मारन लगी पे। कामें ठुंगे मारना शुरू करी ओड़ेआ। फरीद दे दर्द होआ दी ऐ, पर कामें गी मोड़ा दा नहीं, कामें गी मना नहीं करा दा। कैली? सोचा दा कां भुक्खे होने, एह् शरीर इ'यां बी इक दिन सड़ियै सुआह् बनी जाना। चलो, इस शरीर दे मास कन्नै कां रज्जी जान, ना उं'दे दुनिया लैंदी जिनें लोकें ईश्वर दे नां लेई अपना शरीर दान कीते दा। आखदे उस्सा समें जिसलै कामें उप्परा सारा मास खाई ओड़ेआ ते कां ने अक्खी पर ठुंगा मारेआ ते फरीद उसलै रोया। केह् आखा दा? "कावां, तू मेरा सारा मास खाई ओड़ेआ, मैं तुगी मना नहीं कीता, की कि मिगी पता ऐ कि तू भुक्खे दा।" जिसलै रब दा भजन करन लगी पौंदा ना बंदा, ओह्दे अंदर दया आंदी जंदी, दया। उसी हर इक मनुक्ख अपना लब्भन लगी पौंदा। ओह्दे अंदरा दुख, भुक्ख, ईर्षा, बैर, विरोध खत्म होंदा जंदा। अंदर ओह्दा बदलदा जंदा, इ'यां मिट्ठा बनदा जंदा। अंदरा जिसलै बंदा मिट्ठा होई जंदा ना, ओह्दे कोल बौह्ने गी मजा आंदा, ओह्दी गल्लबात सुनने गी मजा आंदा। संतें कोल की लोक बौंह्दे, की जंदे? कि संत दे हिरदे च रब बेही गेदा। जिसले फरीद दे अंदर दया कावां पर आवा दी ऐ कि कां भुक्खे दा मेरा मास खा दा। पता नहीं केह् गल्ल ऐ, जिसले ईश्वर दी कृपा इंसान पर होई जंदी, उसी फिर सारें च गै परमात्मा लब्भना शुरू होई जंदा। उसी इ'यां सेही होंदा कि मी कुसा गी दुख नहीं देआं, कैली कि जि'यां कोई मिगी दुख देवे ते मिगी कश्ट होंदा, इ'यां अगले गी बी होंदा। फिर ओह् सारें गी अपना समझन लगी पौंदा। तो कावां गी फरीद केह् आखदा? दिक्खो, जेह्ड़े संतें दे मूंहां शब्द निकले, उ'ऐ ग्रंथ बने दे न। तजर्बे जेह्ड़े होंदे, ओह् ग्रंथ बनी गे। तो फरीद कां कन्नै गल्लां करा दा, केह् आखा दा? कागा करंग टंडोलेआ, करंग होंदा शरीर। कागा करंग टंडोलेआ ते सगला खाया मेरा मास, एह् दो नैना ना खाईं, मैनू पीर मिलन दी आस। कामा, तू मेरा सारा शरीर खाई ओड़ेआ, मी तुगी मना नहीं कीता, अक्ख रैह्न दे। इस अक्ख कन्नै मी अजे सतगुरु दिक्खना ऐ, इस अक्ख कन्नै मी अजे रब दिक्खना ऐ। पीर होंदा सतगुरु। उन्न आखे ना, पीर मिले ते पीड़ ना जावे, उस पीर नू की करना हूँ? मुर्शिद मिले ते रुसद ना मन नू, ओह् मुर्शिद की करना हूँ? आखदा जे पीर मिले दे, सतगुरु मिले दे बी मनुक्खा गी शांति नेईं, ते अजे उसी सतगुरु पूरा नहीं मिले दा। दिक्खो किन्ना सोह्ना शब्द ऐ, पीर मिले ते पीड़ ना जावे, उस पीर नू की करना हूँ? मुर्शिद मिले ते रुसद ना मन नू, ओह् मुर्शिद की करना हूँ? मुर्शिद गुरु गी आखदे, आखदा मुर्शिद मिले दे बी मन गी खुशी नहीं ऐ, मन प्रसन्न नहीं ऐ, ते फिर ओह् मुर्शिद अजे मिले दा गै नहीं, अजे पीर गुरु मिले दा गै नहीं। जिसलै गुरु मिली जंदा, फिर बंदा संतुष्ट होई जंदा, प्रसन्न होई जंदा, फिर बंदे दी दौड़ खत्म होई जंदी ऐ। फिर बंदे गी पता ऐ कि मिगी बन्ने लाने आह्ला कोई है, मेरी डोर हून एह्दे उप्पर ऐ, एह् मिगी नरका च सुट्टे, एह् मिगी स्वर्गा च सुट्टे, एह् मिगी जित्थे मर्जी सुट्टे। गांदे न, गुरु गूंगे गुर बामरे, गुरां के रहिए दास, जे गुर भेजे नरक में तो स्वर्ग की रस किए आस। तो उस्सा समें जिसले बंदा फिर गुरु मिली जंदा, गुरु उप्पर छोड़ी ओड़दा, फिर उसी पता कि हून गुरु ने मेरी डोर सांभी लैनी ऐ। ते आखदे, ओह् बी आखा दा फरीद कि अक्ख नहीं खाया, जिसलै भी गुरु दिक्खी लैंग, तुगी अक्खां भी दान करी ओड़ङ, तुगी अक्खां भी अपनियां दान करी ओड़ङ। ते महाराज जी, जिसलै फरीद ने अक्खां खोलियां ना, दिक्खेआ ते शरीर कंगर होई गेआ, मास उप्परा खाई ओड़े दा। उसलै फरीद अंदरा इक शब्द होर निकलेआ, केह्ड़ा? कागा तन सुक्का पिंजर थियां, ते तलियां खुंडिया मेरा कागा, अजे भी नहीं रब बौड़िया, दिख फरीद तेरे पागा। कां मास खाई ओड़ेआ, पर अजे सिद्धि आई। इक सिद्धि आई फरीद कोल 12 सालें। ओह् सिद्धि केह् आई? 12 साल बाद जिसलै फरीद ने अक्खां खोलियां ते जिस पेड़ ख'ल्ल बैठे दा हा, उस पेड़ उप्पर चिड़ियां भी राम राम जप्पा दियां, पक्षी भी महाराज 4 बजे राम राम जप्पन लगी पे। पक्षी राम राम जप्पा दे हे, चिड़ियां। फरीद दी समाधि ला दा, समाधि नहीं लग्गी दी, ख्याल चिड़ियें आह्ले पासै जा दा। फरीद केह् आखदा, चिड़ियो मरी जाओ। इक सिद्धि आई गेई, बाक सिद्धि होई गेई कि चिड़ियां मरी गेइयां। बड़ा खुश होया, आखन लगा, ओहो, मी रब ते नहीं बनी गेआ? फिर आखन लगा, चिड़ियो उड्डी जाओ। मरी दियां चिड़ियां उड्डी गेइयां। इसी आखदे सिद्धि। एह् भी भक्ति च विघ्न होंदा। फरीद गी डाउट होई गेआ, शक होई गेआ कि मैं खरे भगवान बनी गेआ। 12 साल बाद जंगल चों निकलेआ, बाहर आया, बड़ी प्यास लग्गी दी, बड़ी त्रेह् लग्गी दी। जिसलै जंगल च बाहर आया ना, ते अग्गें रस्ते च इक खूह्, खूह् दिखदा ते 100 फुट ख'ल्ल पानी। फरीद जिसलै उस खूहा बिच झांकी मारदा, प्यास लग्गी दी ते ना बाल्टी ते ना लज्ज। सोचदा, "चलो खूहा पर बेही जन्ना, कोई ग्रां दी स्त्री औग पानी भरन, ओह्दे कोलू पानी पी लैंग।" लज्ज बाल्टी दी हीखी लाइयै ते खूहा पर बेही गेआ। इन्ने चिरै गी इक हिरने दा जोड़ा आया, दो मृग आए। उ'नें जिसलै खूहा च झांकी मारी ना, दौनें हिरने, ते पानी खूहा दा उप्पर आई गेआ। उ'नें हिरने ठंडा पानी पीता, शीतल पानी पीता। हिरन वापस चली गे जंगल च, पानी फिर ख'ल्ल चली गेआ। फरीद दिक्खा दा हा, फरीद सोचा दा कि 12 साल में बंदगी कीती, सुक्के पत्ते खाइयै, ते मेरे लेई पानी उप्पर नहीं आया। इ'नें जानवरें बंदगी भी कोई नहीं कीती, इं'दे लेई पानी उप्पर आई गेआ। इसदा मतलब मेरी बंदगी कोलू इ'नें जानवरें दी बंदगी ज्यादा ऐ। तो फरीद उस खूहा च आवाज मारदा ऐ, आखदा, "हे खुदा, हे परमात्मा, मैं 12 साल भुक्खा रेहा, मेरे लेई तू पानी उप्पर नहीं लेआंदा, ते इ'नें मृगें तपस्वी भी कोई नहीं कीती, बंदगी भी कोई नहीं कीती, इं'दे लेई तू ठंडा पानी उप्पर लेई आया।" ते खूहा च आवाज आई, मैं पैह्ले तुसेंगी सना दा कि परमात्मा हर जगह है, उस परमात्मा गी प्रकट करने पौंदा। प्रकट कुत्थै होंदा? ओह् जित्थै संत बौंह्दा, उत्थै रब्ब प्रकट होई जंदा। संत दे पिच्छे रब्ब प्रकट होंदा। अज्ज धोड़ी रब्ब गी प्रकट गै संतें कीता ऐ। जित्थै भी प्रकट कीता, उत्थै संतें प्रकट कीता ऐ। संत जित्थै बौंह्दे, मौजां लाई ओड़दे। आखदे, उस्सा समें आवाज आई खूहा चू कि फरीद, तेरी आस बाल्टी उप्पर ते लज्ज उप्पर ऐ। तू मेरे उप्पर आस लाइयै नहीं बैठे दा, तू आस लाई दी रस्से उप्पर ते बाल्टी उप्पर। हुन पिंडा दा कोई रस्सा बाल्टी लेइयै आग ते तुगी पानी पलैग, पर एह् जेह्ड़े जानवर न, इं'दी आस डायरेक्ट मेरे उप्पर ऐ। एह् मेरे उप्पर आस लाइयै बैठे दे न, ते जेह्ड़े मेरे उप्पर आस लाइयै बौह्न, उं'दे लेई पानी उप्पर औंदा ऐ। जेह्ड़े रस्से बाल्टी उप्पर आस लान, उ'नेंगी ते रस्सा बाल्टी चाहिदा होंदा ऐ। परमात्मा बोलेआ जिसलै इन्नी गल्ल, फरीद गी ठोकर लग्गी। उन्नै आखेआ, "ओहो, तू ते कक्ख बी नहीं पाया।" पर पांदा कि'यां? गुरु नहीं मिलेआ अजे ताईं, मुर्शिद नहीं मिलेआ। तां उन्नै आखे दा, "मुर्शिद मिले ते रुसद ना मन नू, ओ मुर्शिद की करना हूँ।" तो फरीद वापस घर आया, सिरा दे बाल रस्सियां होई गेदे। ते मां ने जिसलै कंघी मारी ना, कंघी मारी ते फरीद पीड़ होई ते रोया। जिसलै फरीद रोया, मां आखन लगी, "पुत्तर, अजे तू संत नहीं बने दा, अजे तू पक्का फकीर नहीं बने दा, अजे तू कच्चा संत आ।" बच्चू, तेरे कंघी मारा दी ऐ ते पीड़ होआ दी ऐ, ते जिनें रुक्खें दे तू पत्तर त्रोड़ी त्रोड़ी खंदा हा, उनें रुक्खें बी पीड़ होंदी ही, रुक्खें बिच बी परमात्मा हा। इस करियै बच्चू, अजे तू संत नहीं बनेआ, जा पैह्ले कोई मुर्शिद तुप्प। उन्नै आखेआ, "मां, कुत्थै जां?" उन्नै आखेआ, "कोई गुरु तुप्पी लै।" उसलै मां ने फरीद दे गला च लकड़ी दी रुट्टी पाई। रस्सी, लकड़ी दी रुट्टी च रस्सी परोइयै ना, ते गला च पाई। आखन लगा, "मां, एह् कैल्ली?" उन्नै आखेआ, "पुत्तर, सुआद छोड़ने पौंदे। जिन्ने धोड़ी सुआद नहीं छोड़ो, इन्ने धोड़ी भक्ति नहीं होंदी, भजन नहीं होंदा।" हुन महात्मा होर ना ते सुआद छोड़ियै इत्थै बैठे दे न, ग्रां कोलू बाहर बैठे दे न। ते अज्ज इत्थै सत्संग, कीर्तन, मौजां, इ'यै ले जिसलै सत्संग होन लगी पे, ते इ'यै जगह तीर्थ बनी जानी महाराज, इ'यै जगह च मौजां बज्जी जानियां। एह् ते सिर्फ सैंपल ऐ। अग्गूं महात्मा ने जिसलै कीता ते इ'यै जगह च नंद बज्झी जाना, इ'यै जगह प्रगट होई जानी। पर ओह् भक्ति दिखदा ना, भक्ति दिक्खियै जगह गी प्रगट करदा। उस्सा समें महाराज जी मां गी पुछदा, "मां, लकड़ी दी रुट्टी की पाई?" आखन लगी, "बच्चू, जिसलै भुक्ख लग्गग ते इस लकड़ी दी रुट्टी गी टक्क मारी लैएआं।" अज्ज तुस दिखदे ओ ब्यास, ब्यास लक्खां लोक जा दे न, पर पुच्छेओ बाबे जैमल सिंह गी, जिन्न ब्यास जाइयै इट्ट रक्खी, जिन्न ब्यास दे कंढे तपस्या कीती जंगल दे बिच। आखदे केइयें दिनें दियां रुट्टियां पानिया कन्नै सेड़ियै खंदा हा। तपस्या ओह्दी ऐ, तपस्या ओह्दी ऐ जेह्ड़ा पैह्ला गुरु बाबा जैमल सिंह होआ। हून ते पंजमा गुरु ऐ ना, पैह्ले गुरु दी तपस्या ऐ। तपस्या इक बंदा करदा, अग्गूं कम्म चलदा रौंह्दा। तपस्या इक ने कीती दी होंदी, अग्गूं कम्म चलदा रौंह्दा। बाबा जैमल सिंह गी, बाबा जैमल सिंह जेह्ड़े ओह् सिख घराने दे हे, जिनें ब्यास जाइयै तपस्या कीती ही। उसलै जंगल हा, उसलै कोई जगह, अज्ज ते उत्थै मतलब लक्खां दुनिया कट्ठी होआ दी, पर कोह्दे पिच्छे होआ दी? सिख घराने दा हा बाबा जैमल सिंह, लेकिन उसी जिसलै ओह् गुरु धारी आया ना, स्वामी जी गी जिसलै उन्न आगरे गुरु धारेआ ते उसी बलादरी ने सेकी ओड़ेआ। उसी बलादरी ने बलादरी चों बाहर कड्ढी ओड़ेआ कि तू देहधारी गुरु की धारेआ। सारी बलादरी ने उसी बाहर करी ओड़ेआ हा सिख। भगवान केह् करदे न, जिसी अपना बनांदे ना, उसी लोकें कोलू परे करी ओड़दे न। ओह्दा लोकें कन्नै मोह तोड़ी ओड़दे न। उसी भगवान आपूं गै साइड उप्पर करी ओड़दे न, "जा मेरा भजन कर मड़ा, ऐवें लोकें च मन फसाइयै अपना जन्म बर्बाद करा दा।" ते जिसलै बाबे जैमल सिंह गी बलादरी ने गै सेकी ओड़ेआ, घर आह्लें बी निं झल्लेआ, ते बेचारा ब्यास जाइयै बेही गेआ हा उत्थै जंगल च। ते केह् करदा हा, केइयें दिनें दियां रुट्टियां जेह्ड़ियां ना, ब्यास बिच सेड़ी सेड़ियै खंदा हा। सुक्कियां रुट्टियां पानिया च सेड़ियै खंदा हा। ते जेह्ड़े अपने बाल सिख दे ऐ हे, जेह्ड़े बाल ना, ओह् दरख्ता कन्नै बन्नी ओड़दा हा। उप्पर दरख्ता कन्नै बन्नने ते भजन करना। कैह्ली बन्नने? कि नींदर निं आवे। नींदर औग ते जिसलै खिच्ची बज्झग ते जाग आई जाग। बाल दरख्ता कन्नै बन्नी ओड़ने ते फुलके जेह्ड़े पानिया कन्नै सेड़ियै खाने, ब्यास दी पानिया कन्नै। उस बंदे दी तपस्या कन्नै अज्ज ब्यास ऐ। कोई बी जगह प्रकट होई दी होंदी ते ओह् संत ने प्रकट कीती दी होंदी ऐ, क्योंकि संत गै रब्ब ऐ, संत गै रब्ब ऐ। संत कन्नै जुड़े दा बंदे दा कल्याण होई जंदा, रब्ब मिली जंदा उसी। ते संत दे बगैरा जिन्ना मर्जी बंदा भटकदा रौह्ग, उसी कक्ख बी निं लब्भना ऐ। उल्टा खरे ओह् रस्ते दा कुरस्ते होइयै कुतै गलत रस्ते उप्पर चली जाए। संत बंदे गी रोक करांदे। जि'यां तुस बन्ना खेतरा च नेईं पाओ ते पानी रुकदा गै। इस करियै संतें गी परमात्मा ने रोक कराने वास्तै भेजे दा होंदा। संतें कोल जागे ते ओह् गलत रस्ते उप्पर असेंगी स्हेई रस्ते उप्पर करी ओड़दे। ते आखदे उस बाबे जैमल सिंह दी तपस्या कन्नै अज्ज लक्खां दुनिया उत्थै कट्ठी होआ दी, इक बंदे दी तपस्या। तो मी सना दा हा, अज्ज फरीद गी मां आखा दी, "बच्चू, जिसलै भुक्ख लग्गग ते जेह्ड़ी गला च लकड़ी दी रुट्टी ने, इसी टक्क मारी लैयां।" मैं निं आखा दा, फरीद दे शब्द च लिखे दा, ग्रंथ च लिखे दा कि रोटी मेरी काठ की, काठ लकड़ी गी आखदे, रोटी मेरी काठ की ते लावन मेरी भुक्ख, जिनें खाधियां चोपड़ियां, घने सैह्नगे दुख। फरीद ने आखेआ। तो फरीद फेर गेआ अपने गुरु कोल, गुरु तुप्पेआ। ते जिसलै गुरु कोल गेआ ते आखन लगा, "कि'यां आया?" आखन लगा, "रब्ब पान आया।" उन्नै आखेआ, "जे रब्ब पाना ई ते सेवा कर, 4 बजे उट्ठियै पानी गर्म करा कर, गुरु गी नुहाला कर।" गुरु दी सेवा करा कर, जिस दिन गुरु दी किरपा होग ते खरे किरपा होई जाग। तो इक दिन अंधी तूफान चला दा हा, बरखा पवा दी ही, ते गुरु महाराज ने आखेआ, "पानी गर्म कर।" ते पैह्ले अग्ग लैन लोक कुसा दे घर जंदे हे। साढ़े सामने दियां गल्लां न। इन्ना सादा जमाना, इन्ना प्रेम भावना हा दुनिया च। दूए म्हल्ले कुसै ने चु'ल्ल बाली दी होनी ते पाथी लेइयै उत्थूं अग्ग लेआनी ते अपनी चु'ल्ल बालनी। अज्ज लोक इन्ने अहंकारी होई गेदे कि कुसा दे कोलू मंगियै राजी नेईं। किन्ने सादे लोक न, किन्ने सिंपल लोक न। अग्ग बी लोक कुसा दे घरा लेआंदे, त्रिये म्हल्ले दा जाइयै। ते गुरु लेई पानी गर्म करना हा, अग्ग निं लब्भे। फरीद चली पेआ अग्ग लैन, पाथी लेइयै अग्ग लैन गेआ। ते दूर सामने इक घर धूना बला दा हा, उस घर गेआ। उस घर अग्गे जनानी ने चु'ल्ल बाली दी, उसी आखदा, "अग्ग देआं?" उन्न आखेआ, "केह् करनी?" उन्न आखेआ, "गुरु दी सेवा करनी।" ते ओह् जनानी गुरमुख। उन्न सोचेआ, चैक करी लैचे भला गुरु कन्नै इसी किन्ना प्रेम ऐ, किन्ना कर गुरु कन्नै इसी प्रेम ऐ। ओह् जनानी गुरमुख ह, ते गुरमुख गुरमुख गी पहचानदा। ते उस जनानी ने आखेआ, "जे तू गुरु दी सेवा करनी ना, अग्ग चाहिदी ते अग्गा दे बदले इक अक्ख लग्गनी आ, डेला दे ते अग्ग लेई जा।" अक्ख देई ओड़नी महाराज जी। तो फरीद सोचदा, "हून केह् करां?" इक पासे गुरु महाराज दी सेवा ऐ, दूए पासे अक्ख ऐ। उन्न आखेआ, "अक्ख देइयै जे गुरु दी सेवा होई जाए ते सस्ती ऐ।" ते उन्न आखेआ, "ठीक ऐ, दे सुरी मिगी, अक्ख कड्ढी देआं।" आखन लगी, "जे सुरी मिगी देनी ते फिर दूई अक्ख बी लग्गनी आ।" ते उस्सा समें महाराज जी उन्न केह् कीता कि सुरी लेई फरीद ने अक्खा दे बिच मारी, डेला बाहर कड्ढी ओड़ेआ। रोया, अत्थरू बगे। बस ओह् जेह्ड़ी फरियाद निकली ना अंदरा, उस फरियाद ने फरीद दी पुकार परमात्मा दे घर पजाई ओड़ी। परमात्मा दा आसन डोलेआ उसने। इन्नी भक्ति करके रब दा भी आसन डोले तेरे लेई। मन मारियै बेही जा, इक दिन रब भी उस जगह च प्रकट होई जंदा महाराज जी। जे अस दुनिया दी रीस करगे ते नेईं अग्गें लग्गी सकदे। भगतें दी रीस करो। भगत कि'यां रब पाई गे? भगतें कि'यां रब पाया? असें भगतें दी रीस करनी। दुनिया दी रीस करियै थोड़े बंदा अग्गें लग्गी सकदा। तो उस्सा समें महाराज जी अक्ख देई आया ते अक्खा पर बन्नी लेई पट्टी, अग्ग लेइयै जिसलै गुरु कोल आया, जिसलै गुरु कोल आया ते पानी गर्म करियै गुरु गी नुहालना ते गुरु आखन लगा, "ओ फरीदा, अक्खा गी केह् होआ?" आखन लगा, "महाराज जी, अक्ख आई दी ऐ।" सनाया नहीं कि मैं अक्ख देई आया। आखन लगा, "अक्ख आई दी ऐ।" उन्नै आखेआ, "चुक्क पट्टी।" जिसलै पट्टी चुक्की ते गुरु ने इक बारी आखेआ, "ओ।" अक्ख फिर बिच आई गेई। फरीद डिग्गी पेआ चरणें, गुरु दे चरणें डिग्गियै रोन लगा। आखन लगा, "बड़ा भड़केआ, हून अपना बनाई लै।" उसलै गुरु ने चुक्केआ चरणें च ते घोटियै गले लाया। ते जिसी गुरु अपना बनाई लै, उसी रब बनाइयै लैंदा महाराज। पक्की गल्ल, जिसी गुरु ने अपना बनाए दा, ओह् रब दा बनी गेदा ऐ। अस पैह्ले गुरु दे गै निं बनदे ते रब दे कदूं बनना? पैह्ले गुरु दे बनदे। दिल देआ मैहरमा, दिल देआ साइयां। महात्मा जी, किन्ने बजे से? हां, लास्ट भजन, लास्ट। अजें कल्ला ही ध्याड़ी सत्संग ऐ, कल थोड़ी सवेला शुरू करी ओड़गे। अज्ज मेरे कोल कुछ बंदे आई गेदे हे, इस करियै थोड़ा लेट होई गेआ। कल सवेला शुरू करिए। बड़ी सुंदर जगह है, बड़ा अच्छा मजा आया, क्योंकि इ'यै लेई शांत जगह च बड़ा आनंद औंदा रब दा नां लैने। पिंडा कोलू, ग्राएं कोलू इ'यै लेई जगहें च मजा औंदा। क्योंकि इ'यै नेही जगह च आनंद आंदा। तुसें मेरे कोल बी ज्यादा आवा दा। तो कल बी ऐ सत्संग, आओ लास्ट भजन गाने आं, फिर ओह्दे बाद च, क्योंकि लंगर दी व्यवस्था बनी दी ऐ, में हिसाब लाया। दिल देआ मैह्रमा, दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदी आ वड़ वेह्ड़े ओ, वड़ वेह्ड़े ओ, वड़ वेह्ड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। तैनूं साडियां यादां नहीं आइयां। ओ तैनूं साडियां यादां नहीं आइयां। कदी आ वड़ वेह्ड़े ओ आ, वड़ वेह्ड़े। मैह्रमा, दिल देआ साइयां, कदी आ वड़ वेह्ड़े ओ आ, वड़ वेह्ड़े। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। कीते आ कमली देआ साइयां। कीते आ कमली देआ साइयां। ओ कदी आ वड़ वेह्ड़े ओ आ, वड़ वेह्ड़े। मैह्रमा, दिल देआ साइयां, कदी आ वड़ वेह्ड़े ओ आ, वड़ वेह्ड़े।